ॐ श्री गणेशाय नमः। श्री विष्णु अष्टक स्तोत्रम्। विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीशमहं महान्तं। पीताम्बरं रङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटिकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे। क्षीराम्बुरासेरवितः स्फुरन्तं शयानमाद्यान्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमुच्चैः विभूषितं केशिनिषूदनं भजे। भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवग्निमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे। नारायणं दानवकाननाननं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वास्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्किरोऽस्मि। नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये। विष्णुष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितोऽपनरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। श्रीनारायणार्पणमस्तु। विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीशमहं महान्तं। पीताम्बरं रङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं
जगदादिदेवं किरीटिकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरवितः स्फुरन्तं शयानमाद्यान्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमुच्चैः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवग्निमाधारमहाश्रयं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननाननं नतप्रियं नामविहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वास्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशवकिङ्किरोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये विष्णुष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितोपनरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति श्रीनारायणार्पणमस्तु विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीशमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटिकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरवितः स्फुरन्तं शयानमाद्यान्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमुच्चैः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं
मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवाग्निमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननाननं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वास्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशवकिङ्किरोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये विष्णुष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। श्रीनारायणार्पणमस्तु। विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीशमहं महान्तं पीताम्बरं रङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटिकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरवितः स्फुरन्तं शयानमाद्यान्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमुच्चैः विभूषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवाग्निमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननाननं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वास्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशवकिङ्किरोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये
विष्णुष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितोपनरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। श्रीनारायणार्पणमस्तु। विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीशमहं महान्तं। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटिकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे। क्षीराम्बुरासेरवितः स्फुरन्तं शयानमाद्यान्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमुच्चैः विभूषितं केशिनिषूदनं भजे। भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवाग्निमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे। नारायणं दानवकाननाननं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वास्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्किरोऽस्मि नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये। विष्णुष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितोपनरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। श्रीनारायणार्पणमस्तु। विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीशमहं महान्तं।
पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्य वन्द्यं जगदादिदेवं किरीटिकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरवितः स्फुरन्तं शयानमाद्यान्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमुच्चैः विभूषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवाग्निमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननाननं नतप्रियं नामविहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वास्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशवकिङ्किरोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये विष्णुष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। श्रीनारायणार्पणमस्तु। विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीशमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटिकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरवितः स्फुरन्तं शयानमाद्यान्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमुच्चैः विभूषितं केशिनि
केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवाग्निमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननाननं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वास्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशवकिङ्किरोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये विष्णुष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितोऽपनरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति श्रीनारायणार्पणमस्तु विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीशमहं महान्तं पीताम्बरं रङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटिकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरवितः स्फुरन्तं शयानमाद्यान्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमुच्चैः विभूषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवाग्निमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननाननं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वास्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशवकिङ्किरोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे
नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये। विष्णुष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितोऽपनरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। श्रीनारायणार्पणमस्तु। विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीशमहं महान्तं। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटिकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे। क्षीराम्बुरासेरवितः स्फुरन्तं शयानमाद्यान्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमुच्चैः विभूषितं केशिनिषूदनं भजे। भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवग्निमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे। नारायणं दानवकाननाननं नतप्रियं नामविहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वास्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्किरोऽस्मि। नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये। विष्णुष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितोऽपनरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। श्रीनारायणार्पणमस्तु। विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं
नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटिकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरवितः स्फुरन्तं शयानमाद्यान्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमुच्चैः विभूषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवग्निमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननाननं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वास्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशवकिङ्किरोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये विष्णुष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितोऽपनरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति श्रीनारायणार्पणमस्तु विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटिकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरवितः स्फुरन्तं शयानमाद्यान्तविहीनमव्ययं
सत्सेवितं सारसनाभमुच्चैः विभूषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवाग्निमाधारमहाश्रयं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननाननं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वास्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशवकिङ्किरोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये विष्णुष्टकमिदं पुण्यं य पठेद्भक्तितोऽपनरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति श्रीनारायणार्पणमस्तु।